सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तीन विधानसभा चुनाव में पड़ल बम्पर वोटिंग। पुडुचेरी में 89.87%, असम में 85.65% त केरल में 78.24% वोट। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार दिल्ली में आज लेलन राज्यसभा सदस्य के रूप में शपथ। वो कहलन कि अब वो दिल्ली में रह के करतन काम। अमरावती में देश के पहला क्वांटम कंप्यूटर लॉन्च कैल गेल। एसआईआर के बाद यूपी में आय तक फाइनल वोटर लिस्ट, 2 करोड़ के काटल जा सका है नाम। एलपीजी लेके टैंकर ग्रीन आशा मुंबई पहुंचल। हरिवंश नारायण सिंह के फिर से राज्यसभा लेल राष्ट्रपति कैलन मनोनीत। ओवैसी हुमायूं के साथे गठजोड़ तोड़ लेलक। अररिया में एगो सत्तू बेचे वाला मामूली विवाद पर पिकअप चालक के मुड़ी काट देलक। बाद में लोग ओकरा पीट पीट के जान मार देलन। हजारीबाग ट्रेजरी से 27 करोड़ के घोटाला के मामला भेटाइल है। ओकर मास्टरमाइंड गया के सिपाही शंभू है। दिल्ली विधानसभा और सचिवालय के बम से उड़ावे के धमकी भेटाइल है। इजराइल हिजबुल्लाह प्रमुख के करीबी के मार गिरौलक। होर्मुज स्ट्रेट से गुजरे वाला टैंकर से ईरान वसूल रहल है फीस। लेबनान में यही हालत रहल तब न होत आगे के वार्ता। गया जी फल्गु किनारे भुसुंडा में बनावल जाए आधुनिक एलपीजी शवदाह गृह। शेरघाटी में माटी जांच लेल प्रयोगशाला बनावल गेल है। असम के एगो गांव में कुत्ता सभे के काटे से हरिन के हो गई मौत। नो पार्किंग में खाड़ गया टीशन से 22 गो ई रिक्शा के पुलिस कैलक है जब्त। आओ अब कुछ खेल के समाचार। लखनऊ सुपर जॉइंट्स कोलकाता नाइट राइडर्स के 3 विकेट से हरा दिला। आईपीएल अंक तालिका में अभी वो राजस्थान सबला ऊपरे तब चेन्नई सबला नीचे। सब जूनियर हॉकी में पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश और दादर नागर हवेली सेमीफाइनल में जगह बना लेला। चले चले, एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका से राम राम।